ඇනවුම් පිරිත. නමෝ තස්ස භගවතු අරහතෝ සම්මා සම්බුද්දස්ස. නමෝ තස්ස භගවතු අරහතෝ සම්මා සම්බුද්දස්ස. නමෝ තස්ස භගවතු අරහතෝ සම්මා සම්බුද්දස්ස. වේසන්තා සන්ත චිත්තා තිසරණ සරණා එත්ත लोकान्तरेवा गुम्मा गुम्मा च देवा गुणगण गानव्यावटा सब्ब कालं एते आयन्तु देवा वरकन समये वेलुराजे वसन्तो सन्तो सन्तो सहेतुं मुनिवर वचनं सोतु मग्गं समग्गा सब्बेषु चक्रवालेषु यक्खा देवा च ब्रह्मणो यं अम्मेहि कथं पुण्यं सब्ब सम्पत्ति साधकं सब्बेतं अनुमोदित्वा समग्गा शासने रता पमादरहिता हुन्तु आरक्षासु विशेषतो शासनस्य च लोकस्य बुद्धि भवतु सम्पदा शासनं पिच लोकं च देवा रक्षन्तु सम्पदा सद्धिं हन्तु सुखी सब्बे परिवारे अत्तनो अनीघा सुमना हुन्तु सा सब्बे ज्ञातिभिराजतो वा चोरतो वा मनुष्यतो वा अमनुष्यतो वा अग्गितो वा उदकतो वा पिशाचतो वा कानुकतो वा कण्ठकतो वा नक्षत्रतो वा जनपद रोगतो वा असद्धम्मतो वा असन्निप्तितो वा असत्पुरुषतो वा चण्डहत्ति अस्मिगोन कुङ्कुर ऐविच्चिक मणिसप्तदीपी अच्युतरच्च सुकर महिष यक्ष राक्षसादीहि नाना भयतो वा नाना रोगतो वा